आकाशवाणी। मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे मुल्ख गी अगले 5 ब'रें च विकसित भारत दी दिशा च लम्मी छाल मारनी ऐ। विकसित भारत गी साकार करने दे संकल्प कन्नै अपने-अपने निर्वाचन क्षेत्रें च वापस जाङन भाजपा नेता, आखेआ गृहमंत्री अमित शाह होरें। केंद्र सरकार ते करसानें बश्कार चौथे दौर दी गल्लबात चंडीगढ़ च होग। 50 थमां मते मुल्खें दी नौसेना दा अभ्यास मिलन कल्लै थमां विशाखापत्तनम च शुरू होआ'रदा ऐ। ते भारत ते इंग्लैंड बश्कार राजकोट च खेड्डे गेदे मौजूदा क्रिकेट श्रृंखला दे त्रीये टेस्ट मैच च भारत नै इंग्लैंड गी 434 रन कन्नै हराई दित्ता ऐ। खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे अगले 5 ब'रे भारत लेई बड़े गै महत्वपूर्ण न, कीजे इस अवधि च देसै विकास राष्ट्र बनने दी दिशा च लम्मी छाल मारनी ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे एक भारत श्रेष्ठ भारत दी भावना उंदे दिलै दे बड़े गै नेड़े ऐ ते इस गल्ला दी तस्दीक उंदी शासन व्यवस्था बी करदी ऐ। मोदी होरें अज्ज नमीं दिल्ली च भारतीय जनता पार्टी दे राष्ट्रीय अधिवेशन दे खीरले ध्याड़े समापन भाषण देआ करदे हे। उनें आखेआ जे पूरे मुल्ख दा एह् मन्नना ऐ जे भाजपा दी सरकारै भारत गी भ्रष्टाचार, आतंकवादी हमलें थमां मुक्त बनाई दित्ता ऐ ते कन्नै गै गरीबें ते दरम्याने तबके दे जीवन च सुधार आन्नेआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे पिछले 10 ब'रें दौरान उंदी सरकारै बकाया पेदे केईं कम्में गी पूरा कीता ऐ, जिंदे च श्री राम मंदिर दा निर्माण, करतारपुर गलियारे गी खोलना, दफा 370 गी हटाना ते नमीं शिक्षा नीति गी लागू करना मुक्ख तौर पर शामल ऐ। उनें भाजपा दे नेताएं ते कार्यकर्ताएं गी आखेआ जे ओह् लोकसभा चुनाएं दे मद्देनज़र अगले 100 दिन दौरान नमीं ऊर्जा, जोश ते विश्वास कन्नै कम्म करन। उनें आखेआ जे एनडीए गठबंधन आसेआ 400 सीटां जित्तने लेई बीजेपी गी 370 सीटें दा आंकड़ा पक्क गै पार करना होग। प्रधानमंत्री होरें अपने संबोधन च आखेआ जे करोड़ें बद्दे महिलाएं, गरीबें ते नौजवानें दा सुखना उंदा सुखना ऐ। उनें आखेआ जे भाजपा दे त्रीये कार्यकाल दी गल्ल राजनैतिक लाह् आस्तै नेईं, सगुआं मुल्ख दे लाह् आस्तै करा करदे न। उनें आखेआ जे पिछली सरकार मुल्ख गी 11मां थमां बड्डी अर्थव्यवस्था थमां 10मीं सब्भनें थमां बड्डी अर्थव्यवस्था च आह्नने आस्तै नाकामयाब रेही ऐ, जिसलै कि भाजपा दी एनडीए सरकार नै मुल्ख गी दुनिया दी पंजमीं बड्डी अर्थव्यवस्था दे तौर पर विकसित कीता ऐ। उनें आखेआ जे पंजमीं सब्भनें थमां बड्डी अर्थव्यवस्था बनने पर उसदा ढांचागत बजट बी 11 लक्ख करोड़ रपेऽ दे आंकड़े गी पार करी गेआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे उंदे शासन च मुल्ख गी घोटालें ते आतंकवादी हमलें थमां मुक्ति थ्होई ऐ ते लोकें दे जीवन स्तर च सुधार होआ ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे एक भारत श्रेष्ठ भारत दी भावना उंदे मनै च रौंह्दी ऐ ते उंदे शासन च बी झलकदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे केंद्र सरकार नै पूर्वोत्तर सने हर इक खेतर दे विकास पर ध्यान दित्ता ऐ, जिसलै कि पैह्लकियें सरकारें पूर्वोत्तर खेतर दी म्हेशां गै अनदिक्खी कीती, कीजे उत्थै लोकसभा दियां बड़ियां गै घट्ट सीटां न। प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे पिछली कांग्रेस सरकार पाकिस्तान दे आईने थमां पच्छम एशिया आली भेठा दिखदी ही, पर हून इस खेतर दे मुल्खें कन्नै भारत दे सरबंध बड़े गै मजबूत न। प्रधानमंत्री होरें दावा कीता जे भाजपा गै इक ऐसी पार्टी ते एनडीए गै इक ऐसा गठबंधन ऐ जेह्ड़ा 2047 तगर भारत गी विकसित बनाना चांह्दा ऐ। अधिवेशन दौरान भाजपा नै विपक्ष गी नशाने पर लैंदे होई संकल्प पारित कीता, जिसदे च आखेआ गेआ जे विपक्ष नै नकारात्मक, निक्की सोच ते भ्रष्टाचार करी मुल्ख च कोई योगदान नेईं कीता। प्रस्ताव दा विशे सार ऐ, भाजपा देश की आशा, विपक्ष की हताशा। संकल्प पेश करदे होई भाजपा दे वरिष्ठ नेता ते केंद्रीय गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ जे इस अधिवेशन मगरा पार्टी दे नेता ते कार्यकर्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे इस स्नेह कन्नै हर इक निर्वाचन क्षेत्र च जाङन जे 2047 तगर भारत किस चाल्ली दा होग। अधिवेशन च इक होर संकल्प बी पारित कीता गेआ, जिसदे च अयोध्या च रामलला दी प्राण प्रतिष्ठा आस्तै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी सराहना कीती गेई। संकल्प गी पेश करदे होई भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा होरें आखेआ जे रामलला दी प्राण प्रतिष्ठा आह्ला समारोह राष्ट्रीय उत्सव दे तौर पर मनाया गेआ, जेह्ड़ा नमें युग दी शुरुआत दे तौर पर उभरियै सामने आया ऐ। इस अधिवेशन च केंद्रीय मंत्रियें, भाजपा शासित राज्यें दे मुक्खमंत्रियें, पार्टी दे राष्ट्रीय ते राज्य सतह दे औह्देदारें, सांसदें ते विधायकें सनें करीबन 11,500 प्रतिनिधियें हिस्सा लेआ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। भारतीय जनता पार्टी दा 2 दिन दा अधिवेशन नमीं दिल्ली दे भारत मंडपम च होआ। पार्टी दे वरिष्ठ नेता ते गृहमंत्री अमित शाह होरें आक्खेआ जे इस अधिवेशन दे मगरा पार्टी नेता ते कार्यकर्ता हर चुनां हलके च प्रधानमंत्री हुंदे इस सनेह गी लेइयै जांगन जे 2047 दा भारत कनेहा होग। अधिवेशन दा विशे सार हा 'देश की आशा, विपक्ष की हताशा'। शाह होरें मेद जाहिर कीती जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर औंदे लोकसभा चुनां मगरा इक बारी परतियै सत्ता च वापस औंगन, कीजे लोक भाजपा गी वोट देने दा मन बनाई लैते दा ऐ। उनें आक्खेआ जे लोकसभा चुनां महाभारत आला लेखा होंगन, जिसदे च इक समूह दी अगुवाई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर करगन ते दुए गुट दी अगुवाई परिवारवादी दलें दी अगुवाई कांग्रेस दी होग। शाह होरें आक्खेआ जे इस अधिवेशन मगरा भाजपा दे कार्यकर्ता ते नेता चुनावी हलकें च विकसित भारत दे मोदी हुंदे संकल्प गी साकार करने दे इरादे कन्नै जांगन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे औंदे 20 फरवरी गी लग्गने आले जम्मू दे दौरे दे मद्देनजर जम्मू कश्मीर च सुरक्षा बलें गी हाई अलर्ट पर रक्खेआ गेआ ऐ। पुलस ते नीम फौजी बलें आसेआ जम्मू शैहर ते एह्दे आले दुआले दे इलाकें च केई थाहरें पर गड्डिएं दी जांच बी कीती जा'रदी ऐ। अधिकारिएं मूजब एहतियाती हीलें दे तौर पर जम्मू च दाखल होने ते इत्थुआं बाहर निकलने आली बक्ख-बक्ख थाहरें पर विशेष जांच नाके कायम कीते गेदे न। हालांकि प्रधानमंत्री होर छड़ा जम्मू संभाग दे दौरे पर गै आवा करदे न, पर उंदे इस दौरे दे मद्देनजर घाटी च बी सुरक्षा एजेंसिएं गी अलर्ट पर रक्खेआ गेदा ऐ। तोआईं जम्मू च बीजेपी नेतृत्व नै पार्टी कारकुनें गी सक्रिय करी दित्ता ऐ जे ओह् 20 फरवरी गी प्रधानमंत्री हुंदी रैली च लोकें दी बद्धोबद्ध शमूलियत यकीनी बनान। बीजेपी दे कार्यकर्ता केंद्र सरकार आसेआ पिछले 10 ब'रें दौरान कीते गेदे शानदार कम्में बारै लोकें गी जानकारियां देआ करदे न। केंद्र सरकार ते करसान नेताएं बश्कार चौथे दौर दी गल्लबात चंडीगढ़ च अज्ज होनी ऐ। त्रिये दौर दी गल्लबात वीरवारें होई, जेह्ड़ी लगभग 5 घैंटे तगर चली ते शुक्रवारें केंद्री कृषि मंत्री अर्जुन मुंडा होरें पत्रकारें गी दस्सेआ जे अगली बैठक ऐतवारें होनी ऐ ते करसानें दे मुद्दे दा शांतिपूर्ण हल कड्डेआ जाग। त्रिये दौर दी गल्लबात च केंद्री मंत्री अर्जुन मुंडा, पीयूष गोयल ते नित्यानंद राय होरें सरकार दी अगुवाई कीती ही। कांग्रेस नेता राहुल गांधी अपने संसदीय क्षेत्र वायनाड च होआ'रदे जबरदस्त प्रदर्शन दे चलदे अज्ज बडलै उत्थै पुज्जे। प्रदर्शनकारी हाल दे दिनें च जंगली हाथियें दे हमले दा सामना करा करदे न ते सुरक्षा दी मंग करा'रदे न। प्रदर्शनकारियें दावा कीता जे जंगली हाथियें दे हमले करी त्रै लोकें दी मौत होई गेई ऐ। अपने संसदीय क्षेत्र च जंगली जानवरें दे हमले दे मुद्दे पर समीक्षा बैठक च हिस्सा लैने आस्तै राहुल गांधी होरें वाराणसी च अपनी भारत जोड़ो न्याय यात्रा गी बश्कार गै छोड़ी दित्ता ऐ। उंदे कन्नै अखिल भारतीय कांग्रेस कमेटी दे महासचिव के सी वेणुगोपाल ते मुकामी कांग्रेस नेता बी वायनाड पुज्जे। मुक्ख निर्वाचन आयुक्त राजीव कुमार होरें आखेआ जे निर्वाचन आयोग सुप्रीम कोर्ट दे आदेशें मूजब चुनावी बांड दा चंदा लैने ते देने आलें दे सारे ब्यौरे तय समें सीमा दे अंदर-अंदर प्रकाशत करोग। सुप्रीम कोर्ट नै इसदे आस्तै 13 मार्च दी समें सीमा तय कीती ऐ। कुमार होरें आखेआ जे आयोग चुनां च ईवीएम जां फ्ही मतपत्र राएं मतदान कराए जाने दी मंग कन्नै जुड़ी दी केईं सारी याचिकाएं दी सुनवाई करा'रदा हा। साबका राष्ट्रपति रामनाथ कोविंद हुंदी अध्यक्षता च इक मुल्ख इक चुनां समिति नै नमीं दिल्ली च राजनीतिक दलें ते होरनें सरबंधी पक्खें कन्नै चर्चा कीती। बैठक च जनता दल यूनाइटेड दी तरफा संसद सदस्य राजीव रंजन सिंह ते पार्टी महासचिव संजय कुमार झा होरें मुल्ख भरै च इक्कै बेल्लै चुनां कराए जाने दे पक्ख च ज्ञापन सौंपे। अखिल भारतीय अधिवक्ता परिषद दे शिष्टमंडल नै बी समिति अग्गे पूरे मुल्खै च इक्कै बेल्लै चुनां कराए जाने प्रति सैह्मति जाहिर कीती ऐ। भारतीय चुनां आयोग दा दल मुक्ख चुनां आयुक्त राजीव कुमार हुंदी अगुवाई च बिहार च लोकसभा चुनां दी त्यारियें दा जायजा लैने आस्तै 3 दिन दे दौरे पर 19 फरवरी गी पटना पुज्जा'रदा ऐ। आयोग दे दल च दौनें चुनां आयुक्त शामल होंगन। आधिकारिक जानकारी मूजब निर्वाचन आयोग दी टीम अपने दौरे दे पैह्ले दिन 19 फरवरी गी राज्य दे मुक्ख चुनां अधिकारी एच आर श्रीनिवास ते पुलस महानिदेशक आर एस भट्टी ते झारखंड दे केंद्रीय सुरक्षा बलें दे नोडल अधिकारिएं कन्नै सुरक्षा सरबंधी इंतजामें पर चर्चा करङन। 20 फरवरी गी आयोग दा दल राज्य दे राष्ट्रीय ते राज्य सतह दे मान्यता हासल सब्बनें दलें कन्नै बैठक करोग। इस्सै ध्याड़े सब्बनें जिला अधिकारिएं, सह जिला निर्वाचन अधिकारिएं कन्नै बी बैठक लाने दा उंदा कार्यक्रम ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल उत्तर प्रदेश दे दौरे पर जाङन। ओह् बडलै संभल जिले च श्री कलिक धाम मंदर दा नींह पत्थर रखङन। इस मौके पर ओह् श्री कलिक धाम मंदर दे माडल थमां बी पर्दा गोहाड़ङन। श्री कलिक धाम दा निर्माण सरबंधी न्यास आसेआ कीता जा करदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। 50 थमां मते मुल्खें दी नौसेना दा अभ्यास मिलन कल्लै थमां विशाखापत्तनम च शुरू होआ'रदा ऐ। एह् अभ्यास 27 फरवरी तगर चलग। एह्दा विशे ऐ सशक्त नौसेना, सुरक्षित नौवहन। इस आयोजन दौरान हवाई रक्षा, पनडुब्बी रक्षा ते जमीनी युद्ध कौशल दा अभ्यास कीता जाग। एह्दे च भारतीय नौसेना दे करीबन 20 युद्धपोत ते 50 ज्हाज हिस्सा लैङन। मिलन अभ्यास दा उद्देश्य समुद्री बपार गी सुरक्षित बनाना ऐ। भारत दे जी20 शेरपा अमिताभ कांत होरें आखेआ जे मुल्ख नै अगले 3 द्हाकें च 9 थमां 10 फीसद दी वृद्धि कन्नै 2047 तगर 35 ट्रिलियन डालर ते ब'रे 2030 तगर 10 ट्रिलियन डालर दी अर्थव्यवस्था दा लक्ष्य तय कीता ऐ। मुंबई टेक सप्ताह दे उद्घाटन सत्र च उनें आखेआ जे युवा उद्यमिएं गी आर्टिफिशियल इंटेलिजेंस, लाजिस्टिक, सेह्त ते शिक्षा पर ध्यान देना लोड़चदा। उनें आखेआ जे भारत दुनिया दा इकमात्र ऐसा मुल्ख ऐ जिसनै कोरोना काल दौरान 2 अरब 20 करोड़ टीकाकरण कीता। ग्रीस दे प्रधानमंत्री किरियाकोस 21 फरवरी गी 2 दिन दी भारत दी यात्रा पर आवा'रदे न। उंदे कन्नै वरिष्ठ अधिकारिएं दे अलावा बपारिक शिष्टमंडल बी होग। ओह् नमीं दिल्ली च नौमें रायसीना डायलाग च मुक्ख परौह्ने होङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें ग्रीस दे प्रधानमंत्री हुंदे कन्नै गल्लबात बी करङन। 2008 मगरा एह् पैह्ला मौका ऐ जिसलै ग्रीस दा शासन अध्यक्ष भारत दी यात्रा करा'रदा ऐ। संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद च इस्रायल हमास बश्कार युद्ध च मनुक्खी आधार पर फौरी संघर्ष विराम करने दे अल्जीरिया दे प्रस्ताव पर मंगलवारें मतदान होने दी मेद ऐ। अल्जीरिया नै इसदा शुरुआती प्रारूप 2 हफ्ते पैह्ले दित्ता हा। संयुक्त राष्ट्र च अमरीका दी राजदूत लिंडा थॉमस ग्रीनफील्ड होरें आखेआ जे इस प्रस्ताव कन्नै लड़ाई गी रोकने दी संवेदनशील गल्लबात प्रभावित होई सकदी ऐ। संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद च इस प्रस्ताव गी पारित करने आस्तै घट्टोघट्ट नौ वोटें दी लोड़ होग ते अमरीका, ब्रिटेन, फ्रांस, चीन जां फ्ही रूस आसेआ इसी वीटो नेईं कीता जाना लोड़चदा। युद्ध रोकने ते हमास दे कब्जे चा लोकें गी छुड़वाने आस्तै अमरीका, मिस्र, इस्रायल ते कतर बश्कार गल्लबात चला'रदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जैन आचार्य विद्यासागर जी महाराज हुंदा काल होई जाने पर डूंह्गा दुख ते बसोस जाहिर कीता ऐ। सोशल मीडिया पोस्ट च प्रधानमंत्री होरें आखेआ जे उंदियां संवेदनां महाराज जी हुंदे असंख्य श्रद्धालुएं कन्नै न। मोदी होरें आखेआ जे आचार्य विद्यासागर होरें गी समाज दे लोकें गी आध्यात्मिक तौर पर जागृत करने, गरीबी हटाने, सेह्त सरबंधी दिक्खभाल, शिक्षा ते होरनें क्षेत्रें च उंदे योगदान लेई औने आलियें पीढ़ियें आसेआ म्हेशां गै चेता कीता जाग। भारत ते इंग्लैंड बश्कार राजकोट च खेड्डे गेदे मौजूदा श्रृंखला दे त्रीये टेस्ट मैच दे अज्ज चौथे ध्याड़े भारत नै इंग्लैंड गी 434 रन कन्नै हराई दित्ता ऐ। भारत दी तरफा दित्ते गेदे 557 रन दे बड्डे लक्ष्य दा पिच्छा करदे होई इंग्लैंड नै चाह् आले वक्फे शा पैह्ले दो विकटां मुहाई दित्तियां हियां ते दिन दा खेड्ड मुक्कने शा पैह्ले गै इंग्लैंड दे सब्बै खडारी आउट होई गे। भारत दी तरफा स्पिन गेंदबाज रविंद्र जडेजा नै बेहतरीन प्रदर्शन करदे होई इंग्लैंड दे पंज खडारी आउट कीते ते इंग्लैंड दी दूई पारी 122 रनें पर गै सिमटी गेई। एह्दे शा पैह्ले भारत नै अपनी दूई पारी च चार विकटें दे नुकसान पर 430 रन बनाई घोशित करी दित्ती। भारत दे सलामी बल्लेबाज यशस्वी जायसवाल होर नै शानदार दोहरा शतक बनाया, जिसलै कि सरफराज खान नै बी बड़ी जिम्मेदारी कन्नै ओह्दा साथ दिंदे होई अर्ध शतक बनाया। भारत दे हरफनमौला खडारी रविंद्र जडेजा गी मैच दे सब्भनें शा बेहतरीन खडारी दा इनाम बी दित्ता गेआ। युवा मामलें ते खेड्डें सरबंधी मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें लक्ष्य ओलंपिक पोडियम योजना टॉप्स दे एथलीट रामकुमार रामनाथन ते साकेत माइनेनी गी बेंगलुरु ओपन एटीपी चैलेंजर टूर 2024 च मर्दें दी डबल्स जोड़ी आली ट्राफी जित्तने पर बधाई दित्ती ऐ। एह् उंदा लगातार दूआ डबल्स खिताब ऐ। ठाकुर होरें सोशल मीडिया पोस्ट च आखेआ जे दौनें बश्कार तालमेल नै इक होर टकोह्दा प्रदर्शन कीता ऐ। संस्कृति विद्वान जगत गुरु राम भद्राचार्य ते मन्ने परमन्ने दे शायर गुलजार गी ठुंजमा ज्ञानपीठ पुरस्कार भेंट कीता जाग। जगत गुरु राम भद्राचार्य चित्रकूट च तुलसी पीठ दे प्रमुख न। गुलजार होरें हिंदी सिनेमा च अपना टकोह्दा योगदान दित्ता ऐ। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे मुल्ख गी अगले 5 ब'रें च विकसित भारत दी दिशा च लम्मी छाल मारनी ऐ। विकसित भारत दी साकार करने दे संकल्प कन्नै अपने निर्वाचन क्षेत्रें च वापस जाङन भाजपा नेता, आखेआ गृहमंत्री अमित शाह होरें। केंद्र सरकार ते करसानें बश्कार चौथे दौर दी गल्लबात चंडीगढ़ च होग। 50 थमां मते मुल्खें दी नौसेना दा अभ्यास मिलन कल्लै थमां विशाखापत्तनम च शुरू होआ'रदा ऐ। भारत ते इंग्लैंड बश्कार राजकोट च खेड्डे गेदे मौजूदा क्रिकेट श्रृंखला दे त्रीये टेस्ट मैच च भारत नै इंग्लैंड गी 434 रन कन्नै हराई दित्ता। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।